ए, का हरे जी, कब मंगाए रहेस एला? अरे ले, जब ते ह पढ़ाई करत रहिस ना, त इसी में रख के पढ़ाई करेस। त देखे रहे हूँ, तोर पास टूट गे रहिसे। फोल्डेबल टेबल है? हाँ, तब एग्जाम वगैरह दिलात रहे ते, अब पढ़ाई भी स्टार्ट कर देस ना। तो एक दिन देखे हूँ तो ऑर्डर करे हूँ ले। अच्छा, दिखा कैसे मन। फ्लिपकार्ट से ऑर्डर करे हूँ, उतना महंगा भी नहीं है। बताए भी नहीं रहेस तो। तो एक दिन पढ़त देखे ना दोस्त ला, ऐसे बेड में, मतलब ऐसे पकड़ के पढ़त रहे, ते करना ऑर्डर करे हूँ। दिखा। वो पहली जो रहिस, मोरे गलती के कारण से टूट गे रहिसे, निकलत नहीं है। देख ले, कल मतलब खींच बेटा, खींच रे। अरे वाह, ये तो अच्छा लगत हे। सरफेस भी प्यारा है। अच्छा है। 1 मिनट की वीडियो हो गया। तो इस पे